बात्या चलीगला हेले छारखार होईगला कोलकाता। ओडिशा को आसुथिबा बड़ अभिशाप कोलकाता मुंडाई नेला। बापा खोजुची पुओ को, स्वामी खोजुची स्त्री को। हाहाकार पड़ी जाइछि कोलकाता सहर। आसिला प्रबल वर्षिला, उपुडिला गछ, उड़िला छात, पूरा सहर करदेला सर्वनाश, चलीगला अनेकंक जीवन। आसिला रेमाल, पछरे छाड़ी जाइछि अनेक चिन्ह। कोलकाता समेत पूरा पश्चिम बंगरे घटाइछि क्षयक्षति। केउंटी गछ पड़ी रास्ता अवरोध होइछि तो केउंटी नदी बंध भुसुड़ी जाइछि। दक्षिण 24 प्रगणा, उत्तर 24 प्रगणा, पूर्ण मेदिनीपुर, हावड़ा हुगुली जिला समेत बांग्लादेश रे तांडव रचिछि बात्या रेमाल। बात्या रेमाल प्रभाव रे बांग्लादेश रे मृत्यु संख्या एबे 31 को वृद्धि पाइछि। ए नै बांग्लादेश विपर्यय परिचालना मंत्री पक्षरु सूचना मिलिछि। बात्या प्रभाव रे बांग्लादेश रो 15 लाख रु अधिक घर नष्ट करदेला। एथि मध्यरु 35,000 रु अधिक घर संपूर्ण नष्ट होइतिबा प्रशासन पक्षरु सूचना मिलिछि। बात्यारे बासस्थान हराइतिबा लोकंक लागि विभिन्न स्थान रे 9,000 रु अधिक आश्रय स्थल खोला जाइछि। विभिन्न आश्रय स्थल रे प्राय 8 लाख लोक एबे आश्रय नेउछंती। 1400 रु अधिक डाक्टरी टीम बात्या प्रभावित अंचल रे चिकित्सा सेवा जोगाई दैछंती। रविवार राति प्राय 10:30 भीषण बात्या रूप आरंभ करिथिला बात्या रेमाल। प्राय 2 घंटा धरी चलीथिला लैंडफॉल प्रक्रिया। तेबे किछि समय रे पवनर बेग थिला घंटा प्रति 135 किलोमीटर। बांग्लादेश और पार्श्ववर्ती पश्चिम बंग उपकूल सागर बात्या प्रभाव रे पश्चिम बंग एवं बांग्लादेश रो साधारण जीवन यात्रा बाधाप्राप्त होइछि। ब्यूरो रिपोर्ट, लिवलाइव ओडिया। आसंतु आमे मिलिमिशि लेखिबा राजनगर पटामुंडाई विकास रो नुआ इतिहास। शंख चिन्ह भोट दे केन्द्रापड़ार सांसद प्रार्थी अंशुमान महांती और राजनगर विधायक प्रार्थी ध्रुव साहू को 2 थर आशीर्वाद करंतु।